presented by DNS Entertainment. Recording by Adrian Films, Mohammadpur. बानी नौरात में कलसाई धइले सऊदी से भैया होला नाले अइले सऊदी से भैया होला बानी नौरात में कलसाई धइले सऊदी से भैया होला नाले अइले त कोडे जगमग जगमग खूब खिलता कोडे जगमग जगमग खूब खिलता चाहता रे भौजी वनडा नहीं लता देखना चाहता रे